दर्शन कर सकतानी ब्लॉग के मार्फत। माता के दर्शन कैला के बाद मेला के आनंद लेवे खतरा, भीड़ के अनुभव करे खतरा हमनी के निकल चुकल बानी सन फोटो लेके मेला में। मेला के आनंद, मेला के रमझम काफ़ी ज़्यादा भइल बा। इंडिया, नेपाल और कौन कौन देश से लोग आइल बा लोग। मेला देखे के सबसे आसान तरीका है झूला। झूला पर जाही, ऊपर से देखी। हलचल थिएटर वाला लोग थिएटर में जरूर से जरूर चल जाई। फिर हम कहनी मत चल जाए। मेला के अपने नज़ारा देख सकतानी। मेला एकदम भव्य लागल बा, 5 बरस में जे लागेला। मेला फाइनली देखल गल हमनी के झूला झूलते हुए। झूला झूले के आनंद बचपन होको चाहे बुढ़ापा चाहे कुछ हो। आ जिलेबी के स्वाद तो अपने भूल ही मत। चटपटी तो खाइल हमनी के मधेसिया सबके एथी हटे। फाइनली मेला के अनुभव लेते हुए आ चुकल बानी सन। कुहा काफ़ी ज़्यादा घेरेला, सबेर हो चुकल बा। गाँव के आनंद लेते हुए ब्लॉग खत्म। जय श्री राम।